के पीठ पीछे बोले। तहरा नियर पत्नी के पाके हम धन्य हो गए। घर में रहे के बनू तो मान मर्यादा के साथे रह। अरे सीधे सीधे कही ना कि हमार शासन में रहे। हर पतो के अपने सास के शासन में रहे के पड़ेला, तोहरो रहे के पड़े। बात जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उस सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जो फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बनी। ये फिल्म के नाम सास बहू की पंचायत। सास बहू के पंचायत जौन फिल्म बा एगो पारिवारिक फिल्म, हमने के सामाजिक फिल्म बा। और उस सामाजिक और पारिवारिक फिल्म के जब नाम आवेला भोजपुरी इंडस्ट्री में तो दुइये गो ऐसा करेक्टर बा जेकरा के लेके कहानी और स्क्रिप्ट रचल जाला, लिखल जाला, सास और पति। पता ना हर स्क्रिप्ट राइटर, हर कहानी के लेखक फिल्म के और फिल्म में सास के विलेन वाला रूप दिखावे की कोशिश करेला और अंत में सास के एहसास दिलावेला कि तहार पतो ही तहार सब ही है। और सास के फिर मन परिवर्तन, हृदय परिवर्तन हो जाला फिल्म में और सब सुखी शांति से रहेला। लेकिन अगर हम बात करी वास्तविक जीवन में तो कहीं कहीं उल्टा भी देखे के मिले। कुछ घर में, कुछ परिवार में, कुछ समाज में बहू लोग भी, पतोह लोग भी ऐसा ना जाला को घर के हर इंसान के और घर के नरक का होला यह धरती पर दिखावे के कोर कसर ना करेगा, ना छोड़ेगा। खैर ये ऐसा टॉपिक है कि पर जितना मुंह उतना बात। हर कोई अपना तरीका से ये कहानी के पेश करेला, अपना तरीका से कहानी के बतावेला। लेकिन ये जग जाहिर बा कि सास बहू एगो ऐसा रिश्ता हो गई बा, एगो ऐसा टॉपिक हो गई बा कि अगर पतो होके कहता कि सास साथ रहे के बाद तो अगर दिन में तरेगन लोग जाए। और जब सास के पतो होके नाम लेला तो सास की एड़ी से कपार लहक जाए। अभी काहे होखेला, का स्थिति उत्पन्न होखेला, का परिस्थिति रहेला, इ त इहे दुगो लोग बचा सकेला। और इ दोनों जाने के खुश रखे के चक्कर में घर के ससुर और घर के बेटा जिंदे जिंदगी में मरे के राह पर चलत रहेलन। बस जिंदा रहेलन, उनकर अंदर के आत्मा और भावना और उनकर इच्छा शक्ति कब के स्वर्ग सिधार चुकल रहेला। ये हम अपना समाज और अगर हम बात करिए स्पेसिफिक की फिल्म की जना के नाम है सास बहू के पंचायत। ये फिल्म में एक्ट्रेस यानी कि अभिनेत्री के रोल में बाड़ी प्रेरणा मलिक, अपर्णा मलिक। और वही सास के रोल में बाड़ी रीना रानी। और हीरो यानी कि एक्टर के रोल में बाड़ी आयुष्मान सिंह राजपूत। फिल्म की कहानी नॉर्मल स्क्रिप्ट और एकदम एवरेज चला। लेकिन इंटरवल के बाद ट्रेलर देखला से लगा था कि फिल्म में उत्सुकता बढ़ जाता, सस्पेंस बढ़ जाता और भावना, इमोशन और जज्बात उमड़ के स्क्रीन पर ये फिल्म के हर कलाकार, हर आर्टिस्ट स्क्रिप्ट के कुरेद के और स्क्रिप्ट के शब्द के अंदर घुस के स्क्रीन पर जब वास्तविक चीज उतारल चाहत रहे स्क्रिप्ट के राइटर उतार देले बा और काम कर देले बा। ये फिल्म बाकी जितना भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में बनेला सास बहू के आधारित कहानी, सास बहू लड़ाई, हर कहानी से और हर एक फिल्म से अलग बा। और ये से अलग बा कि में जौन कलाकारी के वो काफी नेचुरल, जौन लोकेशन वो एकदम वास्तविक बा, जौन पिक्चराइजेशन के तरीका बा, जौन बैकग्राउंड म्यूजिक बा, जौन डायलॉग डिलीवरी के टाइम स्टार लोग के एनर्जी चाहिए, जौन उस सीन के रिक्वायरमेंट बा, जरूरत बा, वो हर पहलू पर ये फिल्म का हर एक कलाकार खरा उतर रहा है। ये से ये फिल्म जौन सास बहू के पंचायत बा, ये बाकी सब पारिवारिक फिल्म से जितना भी भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में आई हुई ओकरा से हट के बा, अलग बा। स्क्रिप्ट कहानी मिलता जुलता उहे बा, लेकिन इनमें नयापन और पैनापन बा। कलाकारी में भी, स्क्रिप्ट में भी और कहानी की स्टोरी लाइन में। शुरुआत होता
कि प्रेरणा मलिक के रानी रीना रानी के घरे आवत ताड़ी। जब घरे आवत ताड़ी तो रउआ सबे पता ही बा कि ननद और देवर और सास और अड़ोस पड़ोस हर कोई के चर्चा के एगो विषय बन जाला और गांव घर चले लागेला। फलनिया के पतो देखल हुआ ना घूघ ना ताने ले, फलनिया के पतो देखल हुआ ना साड़ी ना पहने, फलनिया के पतो लहंगा ना पहने। यह सब चर्चा का विषय होखेला और यह सब चर्चा के विषय के कारण पतोह के अपन सास के भी गुस्सा और नाराजगी के सामना करे के पड़ेगा। यह गुस्सा और नाराजगी के सामना करे में का स्थिति उत्पन्न होता, का परिस्थिति उत्पन्न होता, ये फिल्म में देखावल होता। आज के आधुनिकरण में जौन पतोह आवताड़ी लोग उनका अंदर एगो आग भरल रहता, एगो फैंटेसी रहता और एगो अपन दुनिया बना के ही आवताड़ी कि हमरा इहे करे के बा। जब वो दुनिया नहीं मिले और वो अपना इच्छा के अनुरूप नहीं चल पावत तो घर के शांति में चरस बोवे के, घर के जो भी 30 साल 20 साल 50 साल से जौन एगो प्रथा चलत रहे ओकर चिता बोझे ठान लेताड़ी लोग। ऐसे फिल्म में देखावल होता। लेकिन जौन फिल्म के एक्ट्रेस बाड़ी कहताड़ी कि अपना सास से कि ऐसा कहे कि 15 दिन हम जौन कहता तमन रउआ करे, अगर रउआ करे में सफल हो जाए तो ओकरा बाद जौन रउआ कहब उ हम करब, रउआ पैर के नीचे हमार मुड़ी। ये जब घर में एगो शीतयुद्ध चालू होता तो सास सोचताड़ी कि जान जाई तो जाई लेकिन एकरा के अपना पैर के जूती बनाई। और ये पैर के जूती बनावे में उनका तबीयत खराब हो जाता, बीमार हो जाता रही, बीमार होता रही तो उनका किडनी भी उनका पतोह देती है। जब ठीक होके घरे आवताड़ी तो पतोह पूछते कि अम्मा जी कैसन बाड़ी, तो वो एकदम गमई और ठेठ भाषा में सास के भाषा और शब्द रहता। इतना दिन ले हॉस्पिटल में झांकियो मारे ना आयलू, आज पूछो ताड़ू कि हमार कैसन हाल बा। लेकिन वास्तविक स्थिति नहीं जानत कि जौन हमरा अंदर किडनी लागल बा उहे पतोह के कारण हम जिंदा बा। और कहताड़ी कि तू हमार हाल और तबीयत के छोड़ा, तू हार गइल बाड़ू, अब तू जो हम जवन कहब तवन तू कर। और ये रूप में आ जाता घर के जौन पतोह बाड़ी उनकर जान चल जाता। जब जान चल जाता तब सास के पता चलता कि हम जिंदा बानी तो पतोह के कारण। तब वो कहताड़ी कि बेटी के कारण माई जिंदा रह गई, माई के कारण बेटी प्राण त्याग कर। इस सीन देखला के बाद हमारा मन में और दिमाग में यह बात आई कि अब का पछता जब चिड़िया चुग गई खेल, कि जब जवानी रहे तो ओकरा गुमाने और रवानी में रौंदत चल, कुछ के परहेज ना कर। तारा लागल कि हम ही हैं जौन हैं, हम ही सर्वशक्तिमान। लेकिन समय के चक्र और इस समय के पहिया कब केकरा के रौंद दी आ किस तरीका से रौंद दी एकरा पता तो मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री राम के भी ना रहे। तभी तो मनुष्य अल्पज्ञ कहल जाए। फिर सास रोवत ताड़ी धोवत ताड़ी, लेकिन अब रो धो के काहे कर, जोना के जाए के रहे वो तो करके चल। ये से पतोह से भी कहम, पतोह लोग से भी कहम, हमरो बेटी हुई हैं, हमरो बहन बड़ी, कि जहाँ जाता तापन भाई के ससुरा में गुणगान कैला से ज्यादा जरूरी बा कि ओइजा के देवर ससुर ननद के सुधारे और घर के आगे बढ़ावे, परिवार में आपन भागीदारी बनावे, आपन प्रेजेंस बनावे और उनका लोग के दुख में साथी बने। काहे से कि कतनो बड़ धनवान के बेटी हो, लेकिन जब डोली उठ गई तो फिर रउआ पलायन हो गई
पलायन कर गई रउआ एहिजा खातिर अब मेहमान हो गई मायके खातिर। अब चिता पर लकड़ी भी पड़ी, अगर अर्थी के कंधा भी चाहिए तो उराऊ ससुराल से मिली। मायका के लोग बस दू बूंद आंसू छलका के सामना हमेशा ससुराल भी कर, और जहाँ या फिर जरूरत जहाँ बानी ओहिजा के लोग, ये से जहाँ बानी ओहिजा इज्जत के साथ उस चीज़ के सफाई के साथ ईमानदारी के साथ निष्ठा के साथ रहें। अगर मन में तनिको कचोट और खोट और मन दूषित भइल तो फिर रउआ ये धरती पर कहीं भी चैन से ना जी सकीला। ये फिल्म के ट्रेलर देखला से हमारा तो इहे लागल। रउआ सभी के फिल्म के ट्रेलर कैसा लागल है, कहानी कैसा लागल है, कौन डायलॉग सबसे बढ़िया लागल है, अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताइए। और इहो बताइए कि का ऐसा विचार के सास लोग बाड़ी लोग जौन अपन पतोह के शोषण करत ताड़ी लोग, या फिर आज के दौर में पतोह ऐसा आ जाताड़ी कि सास लोग के शोषण करत ताड़ी। का स्थिति बा समाज में, का परिवेश बा समाज में, और ये ऐसा काहे स्थिति बनल बा, अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताइए। ऐसा ही भोजपुरी फिल्म के ट्रेलर, गाना और भोजपुरी फिल्म इंडस्ट्री से जुड़ल हर खबर देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर ये वीडियो यूट्यूब पर देखा नहीं जा